जय सरना। जय सरना। तो इन्ना नम्है सरना झंडा एड़पा एड़पा नू उरखकी रई। तो एन बहुत सारे एड़पन ता आलर जे ख़ने ख़ने एड़पन सरना झंडा बरचकी रई, परकट मंजकी रई, आर तेन, मतलब बातचीत नना लिक्कादन, तो आर से एम चाहोन कि संदेश छोटा छोटा तेंगा। तो नीन तेंगा साहेब कि निंग्है परिचय तेंगते हुए। एंग्है नामे पंचू उराँव हिको और पद्दा हिको चित्रकोटा छोटका टोली, पोस्ट पाली, थाना रातू, जिला राँची। इन्ना जौने आयो गही एड़पा नू इन्ना धरम नन्ते हुए भी इन्ना ई अड्डा नू बरचकी रई और नाम इन्ना इदिगही एड़पा नू मन्ने मास बरचा और अदिगही जानकारी मरचा, पर इन्ना धरम आलर बिनती और प्रार्थना और भजन नना लगियर आ एड़पा नू केरा और बाच इन्ना एंग्है एड़पा नू इन्ना एन्देर चीज बरचकी रई एरा गे बरा और इन्ना एरर की इन्ना नाम राजी नू इन्ना एकासे धर्मेस इन्ना नमा गे ओना गे मोख़ा गे इन्ना हुरमी कुछ चिच्चकरदस, पर भी इन्ना नम्है कुँड़ुख़र इन्ना अपना धर्मन इन्ना मोधरर की इन्ना नन्ना गे धर्मन बड़ी विश्वास नन्नर और अपना धर्मन ती इन्ना एन्देर गे इन्ना नम्है आलर दिम इन्ना एड़ो बेड़ो मनर की इन्ना नम्है आलर दिम बाकानर और इन्ना नम्है आलरिन टिडा गे अपना आलर दिम लगनर, पर अपन धर्म इन्ना राजी राजी नू एकासे इन्ना कुद्दा लगी, ई सरना झंडा और मन्ने मास एकासे भजन नन्दम, अन्नेम इन्ना बोलआ लक्की रई एम्है गने, इन्ना आवाज चिआ लक्की रई ना, इन्ना कुँड़ुख़ भइयोर जागआ और एंगन सेवा नना, तो जिनगी भर इन्ना सुख रओर, ई दुख तो इन्ना हटरओ कालो और इन्ना पवित्र रओर, इन्ना और आन धान सांस बरकत भी ओना मोख़ा गे इन्ना दाना पानी इन्ना जिनगी भर पूर्ति ननोन बअदस धर्मेस। और आ लेखर इन्ना बेड़ा नू इन्ना कुँड़ुख़र इन्ना एंगा ओन लोटा अम्म चिआ गे इन्ना पैरी बेड़ा भी टाइम मल चिनर बाड़ी और आवाज चिन्ना, पर इन्ना धर्मेस और ई पर्वती गही एड़पन बरचा, पर ई पर्वती भी इन्ना ध्यान मल ची, पर इन्ना धरम आयो बरचा बअर की, इन्ना सरना आयो बरचा बअर की इन्ना बआ लगी इन्ना कि हे धरम ख़द्दर, एंग्है एड़पन एरा बरा, एन्देर चीज बरचा बअर की बआ लगी, पर इन्ना ईद भी लेकिन इन्ना विश्वास तो ननी, पर इन्ना काम और धंधा और अपना नलखन बग्गे ईरी, और ई लेखर आवाज चिदस धर्मेस, और इन्ना बआ लगदर इन्ना राजी राजी नू इन्ना ई झंडा बरओ, और इन्ना चंदो बीड़ी एकासे बिलचा लगी अन्नेम लेके ई संसार नू इन्ना कुँड़ुख़रिन जगबओ चाला आयो, और इन्ना कुँड़ुख़रिन इन्ना नशा पानी ती बचबआ गे इन्ना ई धर्मेस इन्ना चिआ लगदस पर इन्ना पुरखन ता आलर इन्ना धरम तो इन्ना नना लगियर और चाला भी कालियर, पर आ लेखर चाला बेड़ा नू कालियर, अबरी लेके नम्है आलर हुरमी चीजन लेके चिआ लगियर, पर इन्ना ई इन्ना धरम मनर की इन्ना सादा धरम इन्ना धरम अगुवर इन्ना इदिन प्रचार नंजर और इन्ना एकसन लेके इन्ना मुर्गी चेंगना चिआ लगियर, अदिन लेके इन्ना तारकुटी नंजर और ई पवित्र इन्ना स्थल नू इन्ना खूनी दानी कभी मल मन्ना चाहिए। इन्ना सादा धरम हिको तो सादा हमेशा रहना चाहिए और जिनगी भर अपने एड़पा पल्ली इन्ना ख़द्द ख़र्रर गे इन्ना आशीर्वाद नेओर तो जरूर धर्मेस इन्ना चिदस नेका और होरमर गही इन्ना मनोकामना इन्ना पूर्ति ननोस और इन्ना राजी राजी इन्ना चार कोना ती लेके चितरंजन बाबस इन्ना राजी नू लेके इन्ना यूट्यूब नू तिया लगदस और इन्ना इदिन एरर की इन्ना राजी राजी ता आलर इन्ना एम्है पद्दन बरअर की इन्ना धरम गही इन्ना प्रचार नना लगनर और इन्ना चार कोना ती लेके इदिन जगबओर इन्ना और राजी नू लेके फैलआ गे इन्ना ई इन्ना चार कोना ती लेके ई वीडियो नू एरोर और ई अड्डा नू बरओर और अपना एड़पा परिवार गे इन्ना शांति नेओर और आशीर्वाद नेओर। इवंदम बअर की एंग्है वाणीन मुंजुदन इन्ना और जय धर्मेस। जय धर्मेस।